चल नहाए जाहूँ। जाड़ बड़ बाढ़ गे, नहाए के तो मन नहीं है, तभो ले जाए लगही। पानी ल देख के बरफ जम गे तइसे लागथे। आज जवान आदमी जाड़ लागत हे, तैरत हे पूरा मन ह। बड़ा ठंडा है भैया। अरे, कैसे रे फल्लू, कैसे कांपथस? अब्बड़ ठंडा है भैया, मत नहा दे। अतका जाड़ में मोला कपकपासी लगत हे। अउ ये बबा ल देख, उघरा मुखारी चवा। वाह बाबा, वाह। ये काला सोचत? कुछु नहीं गा। नहाए बर जाड़ लगत हे कहिके तुंहर सरी रहन ना, तो अभी 10 बेर ले ये पार वो पार जाके आ जाते। नहाऊं गा, नहाऊं। एक कन, ए दे, घाम तापत ना। का घाम तापत हे? अतिक बेर ले कुत्ते से सबो जाड़ ह भगा देते। नहा के चल देते, ते बैठे हे। बात तो सही है। बहुत बने कहात, फेर जाड़ तो घलो लागत हे। बबा ल जान दो, तन चुप्पे हाथ गोड़ धोहूं, कोई ल पता नहीं चले। रुक बे, कन घाम तापन दो, इही कर बने घाम आथे। अच्छा, चल, इतना बदेर के आहे ना, पहला तो नहाए के। हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? कोने मारिस तेहा? अरे साले का खोपड़ी तोड़। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं त्रिलोक हिरवानी, आप मन के दोस्त। हमर हिरवानी जी कॉमेडी के पूरा टीम के साथ हमन लावत हमन नवा नवा कॉमेडी वीडियो। तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाओ संगवारी हो, हिरवानी जी कॉमेडी ऑफिशियल ला, ताकि आप मन ला नया नया वीडियो देखे ला मिले। और बेल आइकन ला भी दबा दो, ताकि आप मन ला जल्दी से नोटिफिकेशन मिले। तो आप मन मया दुलार रखे रहो संगवारी हो, और कमेंट में बताओ कि ये वीडियो आप मन ला कैसे लागिस, एमे ठंड ज्यादा लागिस हे कि हंसी। तो कमेंट में बताओ संगवारी हो, मिलथन आप मन से नेक्स्ट वीडियो में। जय जोहार।